ए दाई, मोर पेट बिकट पिरावत हे वो। कइसे कुकुर नरियाथे बेटा? तोला चाब दिस का रे? कइसे रोवत हस तेहा? मोर कुकुर नइ चाबे हे दाई, मोर पेट ह बिकट पिरावत हे। ए, का होगे मोर बेटा ला, कइसे पेट पिराथे रे? दाई, तेहा रात कन ना, वो मरे वाले कुकरा ला रांध दे रहेस, तेखर सेती मोर पेट पिरावत हे लगथे मोला। ओ तेरे रोगहा, चल डॉक्टर कर। सुन ना यार, डॉक्टर हवे का? अबे मैं तोला का कस दिखथों रे? ते सुरा पकड़इया हरस का? बे साले भोकवा, मिही डॉक्टर हरों, समझे का? त सुन ना डॉक्टर साहब, मोर पेट बिकट पिरावत हे गा। शराब पीथस ते हा? अभी तो पेट पिरावत हे, एक कन बस देबे त पी लूहूं। चुप बे। चल घोलन खटिया में। डॉक्टर, मोर तो नियत ठीक नइ लगत हे, ते मोर से निशन उशन थोड़ी करबे कुछु। चुपचाप घोलन साले, नहीं तो पेल दूहूं। काला पेल देबे? सूजी ला बे। तब तो ठीक हे, घोलन जथों। गोड़ ला टांग के काबर घोंडे हस बे? अरे मोर जोर से पदासी लगा डॉक्टर। हाँ तो साले बेड़ जत्ता। अब उठ जा, दोनों डहां ले चेक होगे तोर। तोला इसने दवाई नइ दे सकों रे, तोला सोनोग्राफी कराए लगही। हमन बिकट गरीब हन डॉक्टर, सोनोग्राफी नइ करा सकन, स्टील ग्राफी सन लोहा ग्राफी में काम चला लेबे का? अबे तोर दाई, का कहेस? ला बुला बेटा। ए फिरतुक डौकी, तोर डॉक्टर बुलावत हे। मुंह बंद करबे डॉक्टर, तो ऑल आउट कस दिखथे तोर मुंह ह। मैं का करूं दाई, का होगे मोर बेटा ला? सब बने तो हवे ना डॉक्टर? अरे रो मत दाई, कुछु नइ होय हे। तोर बेटा के बने से ध्यान रख, एकर शादी वादी कर जल्दी अब। सुन ना दाई, ये मोर फर्जी डॉक्टर लगथे, एला पैसा मत देबे। हाँ, नइ दों बेटा, ते टेंशन मत ले। मोर फीस 51 रुपया होगे, दे दो। हमन ओतेक अकन नइ दे सकन डॉक्टर, हमन बिकट गरीब हन गा। ए दाई, त 10-20 रुपया कम करके दे दो। ए ले डॉक्टर, धर। ये तो 1 रुपया के नोट हरे यार। ए ना डॉक्टर, तहूं कइसे करथस यार? त 51 रुपया में 1 रुपया तो दे देंव तोला, 50 रुपया छोड़बे नहीं ते हा। साले, मैं हमारी भाजी बेचत हों बे, जो मोल भाव करथस मोर सन ते हा। ए रोगहा डॉक्टर, तमीज से बात कर, नहीं तो टकला ल फोड़ दूहूं ई जगह। तुमन मोर पैसा ल नइ दुहू ना, त सोच लुहू तुमन ह। ले नइ देन, सोच डरेन, बता का करबे ते हरे। ले जा, तुमन ला माफ करे, तुहर पहली गलती ए कहिके, समझे? अबे, तोर अतेक हिम्मत, आज तक मोर बाबू ह मोर दाई ल माफ नइ कर सकिस, अउ ते माफ कर देस। देख साले, अब ते ह। ला बेटा रे, हाल धर के, आज मैं ओकर ऑपरेशन करथों इहाँ। भगवान मोल बचा ले।